मई रे मई आउ रे तई पिटिया में सबुनिया लगा दे। कहाँ बैस रे आउ तोरा सुनाइबो ना करला बुझाला की आउ तनी पिटिया में तनी सबुनिया का रे का चिल्लात रहता हत जो गहुले करना है ने खेब तो आउ तनी का चिल्लात रहता रे तई पिटिया में लगा दे सबुनिया। सबुने लगा दे फटी सबुने लगत रह हाथ रहत रो सब का कम केन केन बा कम के कहां जीवन है के बोल तनी घूमे जाके का रे काच कोबेले चिल्लात रह तोरा है ने खेब तो हत जो गहुले त है ने खेब तो दे लगाव ना लगा लइका का क्या का ना कर दिस माई तू त साबुन लगा माई है कि ना वो तो काम धंधा ना तो करो खाना पीना ना बनाओ ना ना तो का ले ले हत जो गहुले नहीं करना है ने खे जवान ला हत जो गहुले तो का हो जाई इनके बोल बा जवाने ने खेले हत जो गहुले बोलत रह तो लगा दे तनी तनी मैं देही में मोइल बड़ गए हां तो मोल सुर कहीं दिन भर कहा लेटा रह जब हो हम जाते नहीं खाना बना के पढ़ जाए के बनो हां जो खाना बना जल्दी हो हां जल्दी बताओ रोज रोज तो जाते रही गाँव अब की हाली कहनी हिनू के भैया के जे आ बबुआ ए जे बन्हा जाई का जाई होत ना दूर जाई पैदल पैदल गोड़ दुखा जाता घरे है नहीं की तेबरा ये जे बोलले बनी का 20 रुपया के राखी किन ले बानी कि अपन भैया आई तो बांध दे फिर चल जाई 20 रुपया के किन ले बानी बांध दे उनकी पारी नु चानी के राखी किन के अपन भैया के बांध दे एगो तो भैया बा तो ओकरा के चानी के राखी बनवा दे उनकी पारी। आज हमरो भाई रही तो राखी बने जैती न हम हूँ सही कहल बा कि जकर भाई नहीं को केहू नहीं खे हमनी के तो छोटे पले हमरा के भाई के प्यार ना मिलो शादी बियाह हो गई तो भाई के याद ना आई लोग कहेला काहे जी दीदी काहे रोतनी बैठ के बरा परब के तीना का कहिए छोटको रोवाई छुटी ना भाई के याद आई तो जा दी हमार भाई आवता बोलैले बनी हमार भाई के बांध देम राउर भाई है हमार भाई साल भर पे खाली परक्ष बंधन आवता अब भाई के हाथ तो पकड़ा का करम भगवान ने जब ना दिहलन त का करम बताई जादी हमार भाई लगले आवता हुए तेरा बांध दे छोट पे लेके शादी भी हो गइल भाई के प्यार हमनी के ना मिलल जा दी ओसे का जा दी हमार भाई बानू हमार भाई लगले आवता बांध ले रोई जान चुप रह का कहिए छोटको रो हम तो बताई दे ये थी हो जाई अब मान के अब अपना दिन भाई की याद ना होता याद आता तो भाई आवत नहीं बल लगले हमर बबुआ आवत रे आई नो तरह के बने तैयारी होखे चल तो अपन भाई होखेला तो का करम भगवान जब देलाई निहाल खुश रह बाबू खुश बैठ पानी लेके आओ का बा ठीक सही लग ना हां ठीक सही नहीं है हां रही में दिक्कत ना भइल ना कोनो दिक्कत ना भइल हां ज्यादा आगलो तो ठीक हो गई ए छोटका पानी में ले आवा हो बबुआ के अब बारा दो बार आइल रे बबुआ ले रे बबुआ पानी पिया ला बताओ समाचार माई ठीक बाई सन हां सब कोई ठीक है बाबूजी ठीक है बड़ा और सब कोई गांव घर सब कोई ठीक बा हां काहे लेट से आइला ए तनोने नहीं बोनी पड़ल बा ऐसे पाकी हो रही है ओने बोनी पड़त बबुआ हां अरे ने देखो तो कि रात दिन झिसियात रहता बोनी भाई के राखी बांध हां लिया तानी राखी बन के जा ले के पानी पी ला पहले पानी पी ले रे बबुआ पानी पी ले बारा दूर से पियास लागल हो देखो तो रोज बारिश होता रोज जगह बारिश होता का करबा हमने नहरिया में पानी आइला हां पानी आइल बना हो जाता जा ले छोटको ले राखी के बांध दो तो लेट नहीं बबुआ के आज तो बबुआ रहबो ना अभी ना रहम आज बार रही काल चल जी हो ना जाए में घर शाम हो जाई ना चल जी मैं गेले हम ठीक बा नाम तो राखी बनवा लो आ चल जा रखिए बनवा लेते ले हो छोड़ के राखी बांध दी जा भैया के बांध तो ना रौरा बानी पहले तब हम बांध तो बांध तनी ना बानी रौरा पहले रौरा बानी बारा तो जीती बाड़ी से दे हम बांध तनी भैया मेरे राखी के बंधन को निभाना मेरे राखी के बंधन को निभाना भैया मेरे राखी के बंधन को निभाना
दुकानी और सोलैया कान मेरी आइल दे देले बका। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को ला मिठाई लो खा लो। अरे मैं खाना जा लो लो खा जा लो छोड़ के बांध तू। भैया मेरे राखी के बंधन राखी का बंधन का बड़ा भैया मिठाई का भूख खाई लोग मैं ले लो और ले लो बबुआ। नाम ना बड़ी आंटी हो गए, बड़ी लगड़ झगड़ के खाला। आ पहले ओकरे तो कितना छेती चुके रहे ना। हाँ, सियान नहीं हो गया। अब शादी कर लायक उम्र हो गइल बा। अब पानी खोजाई हाँ। हमनी के नेगावा मिठाई खा के चक्कर में भुला गइल ना। बताओ तू मिठाई खाए में भुला गेला डाला। ये बाबू चला खाना खा ला ना जातन घरे अब ना खा के जा बे खइले भाई लोग भूख लागल होई ना घर से खाए ना खा गई नहीं भोरे जो ना खइबा। हां बहिनी के नानु खइयो ना भोरे गइल बन आई 2 बज गेल। चल खाना ना खा के तब चल जी लेट ना होई। खाना खा के चल जाई हा। ठीक बा चल जा जा थोड़ा खाना दे दो। अबे टाइम बढ़ू है।